हाय फ्रेंड्स, मैंने छत्तीसगढ़ी के जितने भी शॉर्ट वीडियो बनाए हैं, अब पूरा तो नहीं, लेकिन उसके अलग-अलग पार्ट में, यानी छोटे-छोटे जो शॉर्ट वीडियो हैं, उसको अलग-अलग पार्ट में डिवाइड किया है। कोई वीडियो 20 मिनट का, कोई 25 मिनट का, कोई 30 मिनट का, ऐसा हुआ है। तो वो वीडियो मैं एक साथ, जैसे आपको एक-एक करके जो कॉमेडी वीडियो देखते हैं, तो आप स्क्रॉल करना पड़ता है, आपको स्क्रॉल करने की जरूरत नहीं पड़ेगी। सारे फसाद के जड़ यही है, वरना कोई माई के लाल में इतना दम नहीं रहिसे जो मोर से अपन घर के सारा काम करवातिस। हव। जब शहर म लइका पैदा होथे ना भांचा, त ओकर माँ बाप मन अपन इच्छा अनुसार नाम रखथे, लेकिन गांव डहर वइसने नइ होवय। अगर लइका सम्मार के पैदा होगे, त समारू, मंगल के पैदा होगे, त मंगलू, अउ बुधवार के पैदा होगे, त बुधारू। ये हरे छत्तीसगढ़ के टैलेंट भांचा। अरे वो कोना कोना में भी लगा लेबे बहू। हव काय माँ जी, चिल्लाएस का? अरे वो कोना में तो जरूर लगाबे, एकदम मक्खी बैठथे वहां कर। मैं ऐसे करथों ना माँ जी, मक्खी बोल दे कि तोरे कमरा में रही, और जब मोर काम हो जाही तो मैं वो जाके पकड़ लूं। तो जबान बहुत ज्यादा नहीं चले लगे हे, तो काय करूं? जबान लड़ाथे कहाँ से? झाड़ू लगाथों, पोछा लगाथों, हैं? पूरा झाड़ू पोछा लगाए के बाद फिर घूम घूम के सब कमरा मक्खी पकड़ों। देख नहीं गए का? जब मैं काम करथों ना, मोर टोके मत करे करो। चुप्पे मोल करन दे कर। मोरो आंखी से दिखाई देथे, मोल काय करना है। ये भगवान, कहाँ कहाँ से कर लगाए हो रे? छत्तीसगढ़ी हा हृदय ल छूथे जी, भले हमर मातृभाषा हे, हिंदी हा, कइसे? लेकिन हिंदी में बोलबे अउ छत्तीसगढ़ी में बोलबे, तेमे अंतर हे। हाँ, अभी सब भोजन पा के आए हो, खाना खा के, हिंदी में बोलबे त खाना खा लिए? हाँ, हो गया, खा लिए, बस अतकीच हे ओकर। ते पूछबे, खाना खा लिए का? हाँ, खा लिए। हो गे ना खतम। अउ छत्तीसगढ़ी में उही ल का, खा डारे बहिनी, वाह, रखिया बरी मुनगा हे बहिनी, एक कांवरा उपरहा खा हे। यहू काय जिंदगी साले ह। सबके पास मैसेज आथे, I love you बाबू, I miss you बाबू, ऐसे कहिके। अब मोर पास आपका 50% डाटा खत्म हो गया है। यहू जिंदगी साले। पत्नी की अगर तबीयत खराब हो ना, तो एक दो उपाय है मोर पास, ओकर तबीयत ठीक कर ले। ज्यादा घबराओ मत, हॉस्पिटल ले जाओ तो सोचो ही मत, वो घर बैठे ही सही हो जाही। बस एक तोला साड़ी दिलवा दो, छोटा उपाय है। ले जाओ, मस्त शॉपिंग करा दो, एक साड़ी दिला दो ओकर पसंद के, देखो कैसे सही होथे। और अगर बुखार ज्यादा है, साड़ी से काम नहीं बनाए, तो एकर गारंटी है दूसरा वाले उपाय, सोनार के दुकान ले जाओ, पक्का गारंटी देथे तोला, एकदम चंगी होके निकलही वहां से। एक ही साथ अगर आप बोर हो रहे हो, आपको देखने की इच्छा है, तो आप किसी का भी, मैं नहीं कह रही मेरा ही, किसी का भी वीडियो एक साथ अगर देखना चाहे, कॉमेडी वाला शॉर्ट वीडियो, तो वो एक ही जगह आपको मिल जाएगा। इसलिए मैं जितना भी शॉर्ट वीडियो है, सब एक साथ एक ही वीडियो में, यानी उसको लॉन्ग कर दिया मैंने आपके लिए और मेरे लिए भी। तो चलिए, आप लोग वीडियो देखिए और ये तरीका आपको अच्छा लग रहा है, नहीं लग रहा है, ये कमेंट करके जरूर बताइएगा। शादीशुदा औरत मन ना अपन पति से पहिली खाना नइ खाय, काबर कि कोई भी वैज्ञानिक अगर नवा दवाई बनाही ना, त सबले पहिली बेंदरच मन ऊपर परीक्षण करथे। रात भर मोबाइल में चकर चकर बात करे वाले टूरी टूरा मन हा थोड़ा भी खटपट के आवाज सुनथे ना, तो मोबाइल तकिया के नीचे ठूस के अइसन सांस ला रोकथे, जानो मानो अगर क्राइम ब्रांच वाले भी ओ डहर ले गुजरत हे, तो ओमन ला मरे जान के आगे बढ़ जाही। हव। बहू, ए बहू। हाँ माँ, बुलाएस का? हो काय? अरे बेटा, मोर तबीयत नहीं सही लगत हे। काय हो गे? एकदम सुस्ती सुस्ती लगत हे। अरे, तो मोला शाम बर ना कुछ हल्का ही भोजन बनाबे मोर बर। त शाम बर खिचड़ी बना दूँ त तोर बर। अरे खिचड़ी नहीं। हाँ त सुन, तें ना शाम को खीर पूड़ी अउ कचौड़ी बना देबे मोर बर। खीर पूड़ी? तो डोकरी, ये नहीं कहा कि खीर पूड़ी कचौड़ी खाय ल बात हे। लगथे इच खाय बर नाटक मारत हे। अउ डोकरी। हाँ ठीक हे माँ, बना दूँ। कइसे? मैं सुने हूँ शादी से पहिले तें बहुत व्रत रखत रहेस। बहुत तो नहीं रहत रहेंव, सिर्फ 16 सोमवार के व्रत रहेंव। फिर अब का होगे? अब एको व्रत नहीं रहा? अउ 16 सोमवार के व्रत रहत रहेंव, फिर ओकर बाद तोर से शादी हो गइस, तहन व्रत से ही विश्वास उठ गइस। हमारे यहाँ गांव में सीसीटीवी कैमरा की बिल्कुल जरूरत नहीं है। कोन कब गीस, कहाँ गीस, काकर साथ गीस, कितना बजे गीस, कितना बजे घर लौटिस, ये सब बात के खबर हमार पड़ोसी हमला दे देथे और चार जगह फैला भी देथे। एकरे कारण कहात हूँ, हमारे गांव में सीसीटीवी कैमरा की बिल्कुल जरूरत नहीं है। ससुराल वाले मन ना सच्ची में बिकट बेकार होथे। मर मर के काम कराही, बेचारी बहू करही भी। फिर जब देखो तब मुंह टेढ़ा ही रही, अच्छे से बात नहीं कर सकती। बहन तें का ध्यान से सुनत हस, तोरो साथ तो यही होथे। पत्नी दो प्रकार के होथे, एक वो जो अपन पति के हर बात मानथे, ओकर कहे से पहले ओकर मन के इच्छा जान जाथे, कभी ओकर खिलाफ नहीं जाए। चल रे झूठी। कभी अगर गुस्सा में पति डांट भी दे तो वो बुरा नहीं माने। एक पत्नी तो ये है, और दूसरी वो पत्नी है जो सब झन के पास है। जोन इंसान मन में खुद कोनो गुण नहीं हो ना, वही मन हर कोई में कमी निकालही, ओकर अवगुण ल गिनाही, ताकि वो सबके सामने अपन आप ला महान बनाए के कोशिश कर सके। ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है, सत्यम शिवम सुंदरम, सत्यम शिवम सुंदरम। डियर पतिदेव, बिना कोई कारण के भगवान तो ये जन्म में मोला तोर से मिलाए नहीं। पक्का पिछला जन्म के कोनो कलेश ह बचे रहिस होही, एकरे सेती मोला ये जन्म में तोर से मिलाए। खाना खाते वक्त अगर आदमी अचार मांगे ना, तो ये पक्का समझ लो कि सब्जी में दम नहीं। फिर ये बात से औरत ला नाराज नहीं होना चाहिए, काबर कि अरे सब्जी में दम नहीं है, लेकिन ये बताए बर आदमी में भी तो दम नहीं है, ये सोच के ही खुश हो जाएगा। पहले जब कोनो सोए तो ओकर शरीर ला आराम मिले, फिर आजकल जब कोई सोथे तो बेचारा मोबाइल ला आराम मिले। No, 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 no. अगर लड़की ह 40 साल के होगे तो कोनो लड़का शादी करना नहीं चाहे। फिर वही लड़का मन ह 40 साल के का ओकर से ऊपर भी रही, तइसन भौजी ला पटाए बर एकदम तैयार रथे। वाह रे तुम्हर के आशिकी। जैसे कि आप लोग को पता है कि मैं अपने जितने भी शॉर्ट वीडियो है, कई एक आध दो लॉन्ग वीडियो भी है, एक आधी है, अधिकतर शॉर्ट वीडियो में मैं बहू और सास का किरदार करती हूँ। तो बहू तो मैं हूँ, आप पहचान रहे हो, सास का किरदार भी मैं ही करती हूँ, जो कई लोग को शायद नहीं पता, क्योंकि उन्होंने कमेंट में लिखा है माता राम। तो मैं आपको बता दूं, वो किरदार भी मैंने ही किया है। बाकी कपड़ा तो सेम रहता है, आप देखते ही हो, लेकिन जो लोग ध्यान नहीं दे पा रहे हैं, मैं उनके लिए बता रही हूँ। और जो क्या बोलते हैं, माँ बेटे वाला है, आप देखे होंगे छत्तीसगढ़ी में, लेकिन छत्तीसगढ़ी जो यूज मैं करती हूँ वो मेरा पार्ट है, वो मैं एडिट करती हूँ, वो वीडियो किसी और का है। मतलब जहाँ मैं रहती हूँ, मैं उत्तर प्रदेश में रहती हूँ, हूँ तो छत्तीसगढ़ की बेटी, शादी उत्तर प्रदेश में हुई है, तो उत्तर प्रदेश में रहती हूँ, तो मैं वहाँ वीडियो वहाँ के लोकेशन पे नहीं डालती हूँ, मैं वीडियो अपने छत्तीसगढ़ के लोकेशन पे डालती हूँ। तो छत्तीसगढ़ के लोकेशन पे डालती हूँ, लेकिन वीडियो होता है यहाँ का। आपने देखा होगा, जो बेटा वाला जो चैप्टर होता है, उसमें वो लड़का हिंदी में बात कर रहा है, लेकिन मैं अपना जो पार्ट डालती हूँ, उसको छत्तीसगढ़ी में एडिट करती हूँ, तो वो भी मेरा ही होता है। तो उसको दो पार्ट अलग-अलग है, जिसको मैं एडिट करती हूँ। जो मैं माँ का किरदार करती हूँ, उस किरदार को पहले से कोई, जो उन लोगों की रियल माँ है, वो करती हैं, जिनका वीडियो मैं कट कर देती हूँ और अपना उसमें एडिट कर देती हूँ। तो आप लोग को ये वीडियो कैसा लगता है, प्लीज मेरे चैनल को सपोर्ट कीजिए, और पसंद आए तो लाइक कीजिए, कमेंट कीजिए, क्योंकि आप लोग जैसे कैसे रे? तोर मुंह तो देख के लगथे कि आज फिर टेस्ट में ते जीरो ही लेके आए हस। हव ना? मम्मी, हम किसी काम का नहीं है मम्मी, मेरे से कुछ नहीं होगा क्या? पैर में गिरे से कुछ नहीं होही। और कोन कहाथे ते काम के नहीं हस? बहुत काम के हस बेटा। हाँ, देख। ये पूरा डहर करबे, इधर से करते हुए जा और फिर उधर से पूरा करबे। हाँ, तुम उधर से कर पहले। ए, तोला तो मैं। अउ आँखी ल अइसे गड़ा ले न, अइसे दे दे, अंदर घुसेर दे वीडियो के। दिन भर रील देखत हे, आँखी खराब नहीं होही? चल मोबाइल ला बंद कर। लगा के। सब झन प्यार में पड़थे। फेर मोर एक दोस्त हे, ते हर वक्त कोई न कोई मुसीबत में ही पड़ जाथे बेचारी। एकदम दिमाग खराब कर दे। मन तो करथे ना, कुछ अइसन पावर होतिस कि कुछ मन ला जइसे कपड़ा ला प्रेस करके सीधा करे जाथे ना, ओला भी लेटा के मस्त कड़क प्रेस करते अउ सीधा हो जातिस। विदेश में ना तेज अउ बुद्धिमान महिला मन ला काय किथे? She is very talented. अउ इहाँ ये फलाना के बहू रे, एक दिन सब ला बेच के खाही। ये हरे छत्तीसगढ़ जी। बात कुछ समझ न ते कल रात मोला नींद में गाली काबर देत रहेस? ये तोर बहम हे। काय बहम हे मोर? यही कि मैं नींद में रही। एकर मतलब ते सही में गाली देत रहे? हव। मोर से बहस मत कर तो ही अच्छा। शादीशुदा दिखे बर ना हमन ला चूड़ी पहिने ल पड़थे, सिंदूर लगाए ल पड़थे, बिंदी लगाए ल पड़थे, मंगलसूत्र घला पहिने ल पड़थे। तुमन ला का करे ल पड़थे? हमर मन के तो शकल ही बता देथे। मैं भी अपन पति के बारे में अच्छा अच्छा सोचथों। फेर काय ना, जब अच्छा बोले के सोचथों, तहन ओकर कर्म कांड याद आए लगथे। अपन नहीं बोल। घर वाला मन कथे, कुछ तो काम धाम में जाए कर, कुछ तो पैसा कमा के लाए कर, अउ काम धंधा कुछ दिखत नहीं है। घर में भैया मोर इज्जत नहीं है। तीजा पोरा आवत हे, सब दीदी बहिनी मन हा अपन मइके में सकलावत हे, अउ इहाँ घर में जीजा मन बइठ के रोवत हे। एक पौवा शोले मार ले हे, अउ कुकरी खा के सब बर्तन मन ला सकेल के धोवत हे। घरवाली मन ये कथे, अगर तोला मोर से कुछु परेशानी होही, त मोला बताए कर। अगर तोला मोर से कुछु दुख मिलत होही, त बताए कर, अइसे कहिके। अब डौकी मन ला कोन समझाए जी? मलेरिया के बारे में कोनो मच्छर सन बात करथे? तही मन बताओ। अउ सब झन के पति हे, जो अपन अपन पत्नी के सब्बो डिमांड ला पूरा करथे। अउ एक ठो मोर पति हे, जो बस दिन रात मोर टेंशन में। मोर से बहस मत कर तो ही अच्छा। सास सुधा दिखे बर ना, हमन ला चूड़ी पहिने ल पड़थे, सिंदूर लगाए ल पड़थे, बिंदी लगाए ल पड़थे, मंगलसूत्र घला पहिने ल पड़थे। तुमन ला का करे ल पड़थे? हमर मन के तो शकल ही बता देथे। ते कितेक जिम्मेदार पर्सन हस। अरे, इधर उधर का देखत हस? तोरे से पूछत हूँ। मोर से कहत हस? हव, कितेक जिम्मेदार हस ते? मैं बिकट जिम्मेदार पर्सन हूँ। मोर लइका मन पढ़ाई नहीं करे, तेकर जिम्मेदार मैं हूँ। दिन रात मोर लइका मन मोबाइल में घुसे रथे, तेकर जिम्मेदार मिहीच हों। मोर बच्चा मन के अंदर कोनो संस्कार नहीं है, ओकर जिम्मेदार भी मिहीच हों। मोर घर पूरा टाइम बिखरे रथे, ओकर जिम्मेदार भी मिहीच हों। अउ बता, मोर ननद ह अपन मायके आए छोड़ दिस, एकर जिम्मेदार भी मिही। मोर सास ससुर के आए दिन बीपी अउ शुगर अप डाउन होवत रथे, तेकर जिम्मेदार भी मिही हों। अउ तो अउ सारे रिश्तेदार में और अपन पति के साथ रोज दिन कलेश होत रथे ना, ओकर जिम्मेदार भी मिही हों। बिकट जिम्मेदार हों मैं। कई ठक बात तो मोला याद भी नहीं आथे, तेकर जिम्मेदार भी मिही हों। अउ काला बताओं? जिम्मेदार भी मिही हों। कितेक जिम्मेदार हस कहाथे। गऊ कसम, तैं तो भारी जिम्मेदार हस हो। जिम्मेदार हों मैं। एक बात बता, घर में आग लगाए में सबसे ज्यादा आगे कोन रहिथे? सास रहिथे या बहू रहिथे? सास के लाडली बेटी। अच्छा, ज्यादा आगे रहिथे? सबले आगे होथे। एक बात बता। हाँ, का? शादी से पहले तोर कितेक बॉयफ्रेंड रहिसे? सच्ची सच्ची बताबे। कुछ पूछत हों तोर से, सुनाई नहीं देथे का? ओहो, सर पे चढ़त का हस? गिन तो लेन दे, बुरा हस मोर गिनती ला। फिर गिने ल पड़ही। No, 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 no. कइसे तुमन ला डर नहीं लगे? कुछ भी बोलत रहिथो। अरे, का होगे? अरे, एक रील चलत रहिस, मैं देखे रहेंव। कुछ आदमी मन आपस में बैठ के बात करत रहिसे कि चंद्र ग्रहण और सूर्य ग्रहण के प्रभाव तो कुछ घंटा ही रहे, फिर ये जो पाणि ग्रहण करथे ना, तेकर प्रभाव पूरा जिंदगी रहथे। और तो और कहाथे, जइसे चंद्र ग्रहण और सूर्य ग्रहण में सूतक लगथे ना 9 घंटा पहिले, तइसने सूतक पाणि ग्रहण में भी लगथे। ले बता, जब सगाई होथे ना लड़का लड़की के, उही समय से सूतक लग जाथे, कइसे कहाथे? डर नहीं लगे तुमन ला? तुम्हर कोई बीवी मन सुनिस ना, अच्छा मारही तुमन ला। गणेश चौथ बीतिस, ललरी छठ बीतिस, तीजा भी बीत गे, एदे अब जूतिया आवत हे। पता नहीं तुमन जूतिया जानथो कि नहीं, फेर हमर तरफ होथे जीवित पुत्रिका व्रत, अपन बेटा के लिए करे जाथे। मैं पूछथों, हमन औरत मन के लिए भी कोई व्रत बने हे? हमन अमृत पी के आए हैं धरती पे? जितना व्रत हे औरत मन की जिंदगी में, सिर्फ औरत के ही जिंदगी में, आदमी मन के नहीं। एक बेटा के लिए, पति के लिए, बेटा के लिए, पति के लिए। ललरी छठ ते करबे बेटा के लिए, गणेश चौथ करबे बेटा के लिए, जीवित पुत्रिका व्रत हे बेटा के लिए, हैं तो करवा चौथ पति के लिए, तीजा पति के लिए। ये हमरो मन के लिए कोई व्रत बने? अंबिकापुर वाली, मैं जात हूँ दूसरी शादी करे बर। तोला कुछ कहना हे मोर से? एक ही झन में तो दांत ला निपोर रहे हस। जे कहीं दूसरा करेस ना, निपटी जाबे। जात हे दूसरी शादी करेला। एक ही झन में तो। भाभी। हाँ, काय देवर जी? मान ले ते काली हो गे। हाँ, मान ले। अउ मैं गोरा हो गेंव। भइगे, मैं काली हो गेंव, एला तो मैं मान लेथों। फेर ते गोरा हो गेस, ये बात ला मैं नहीं मान सकूं। अच्छा खान पान, रहन सहन के साथ साथ सब कुछ हे मोर पास। बस मोर घर में मोर इज्जत नहीं। अइसे का देखत हस, तोरो नहीं हे। सबके आदमी मन अपन औरत ला कितेक प्यार से बुलाथे, बाबू, सोना, जानू, अइसे कहिके। अउ एक ठक मोर आदमी हे, अरे, कहाँ हस रे? अरे, आवत हूँ। मर नहीं गे हूँ, जियत हूँ। अरे दीदी, थोड़ा धीरे। लेकिन ये उम्र में हाथ पैर टूटिस ना, बहुत मुश्किल होही। इही ल किथे गाना के माँ बहन करना। क्या बढ़िया गाना रहिस हे, ओकर से बढ़िया डांस रहिस हे, सत्यानाश करके रख दिस सब गाना के। थोड़ा आराम से डांस करो, तो दिक्कत बढ़ गई। जैसे कि आप छत्तीसगढ़ के और लोगों को सपोर्ट करते हैं, मैं जैसे नाम लेना चाहूँगी, नितेश भैया हैं, शंकरानंद ऐसा कुछ नाम है, एक नीलेश भैया हैं, एक पकलू 85 जी हैं। तो इन लोग के चैनल को जैसे आप लोग सपोर्ट करते हैं, प्लीज़ मेरे चैनल को भी कीजिए, क्योंकि उन लोग का रिएक्शन वीडियो जब मैं डालती थी तो आप लोग का सपोर्ट आता था। पर मैं कुछ अपना नया करना चाही, क्योंकि चैनल पे क्या होता है ना कि कई बार रीयूज कंटेंट डालते, रीयूज डाल देता है चैनल या कॉपीराइट दे देता है। तो मैं चाह रही थी कि मैं अपना कुछ करूं। तो ये जो मैं डबल किरदार करती हूँ ना, मेरे साथ कोई है नहीं करने को। जैसे इन लोग के साथ इनकी वाइफ आ जाती हैं, इनकी फैमिली के और भी मेंबर होते हैं जो ऐड हो जाते हैं, पर मेरे साथ कोई है नहीं करने वाला। मेरे घर में मैं अकेले हूँ, तो मैं ही वीडियो सास का भी करती हूँ, मैं ही बहू का भी करती हूँ, फिर एडिट भी मैं ही करती हूँ। आप सोच नहीं सकते, जो बना रहा है वो जानता है कि मैं बहुत मेहनत करती हूँ, लेकिन जब मेरे मेहनत को इतना सा भी पसंद नहीं किया जाता तो मुझे भी बहुत कष्ट होता है। क्योंकि मैं जब रिएक्शन वीडियो डालती थी ना, जैसे मेरा ऊपर वीडियो मेरा चलता था और नीचे जिसको आप पसंद करते हैं, नीलेश भैया हैं और भी लोग हैं, उनका वीडियो चलता है, तो उसको आप लोग बहुत पसंद करते थे। लेकिन जब मैं अपना डालना चालू की, आप कई भाई लोग, बहन लोग मुझे अनसब्सक्राइब कर दिए। प्लीज ऐसा मत करिए, मुझे भी सपोर्ट कीजिए, आप लोग के सपोर्ट से ही आगे आऊँगी। तो वीडियो अगर अच्छी लगी हो तो प्लीज वीडियो पसंद कीजिएगा, लाइक कीजिएगा, कमेंट कीजिएगा। आप लोग लाइक व्यूज कर देते हैं, मतलब आप देखते हैं वीडियो पर लाइक नहीं करते और कमेंट तो बिल्कुल भी नहीं करते। बहुत रेयरली कोई एक आध कमेंट कर दिया, कभी तो कोई नेगेटिव भी कर देता है। करवा चौथ के नाम करवा चौथ काबर पड़े होही, तुमन ला पता है? नहीं पता? मैं बता। करवा, मिट्टी के सुंदर से करवा, जो देखे में खूबसूरत लगथे, वैसी औरत मन सुंदर तो वैसे ही है, ओकर ऊपर करवा चौथ की तैयारी में 10 दिन पहले से लग जाथे। फेशियल करवाना है, मैनीक्योर, पेडिक्योर, यानी पूरा बॉडी के ही क्लीन अप करवाना है। ओकर बाद नया नया सूट खरीदना, साड़ी पहनना, ओकर झुमका मैचिंग के लेना, ओकर गला के सेट मैचिंग के लेना, ओकर चूड़ी मैचिंग के लेना, लिपस्टिक लेना, यानी पूरा 16 श्रृंगार। और ये सब चीज की तैयारी 10 दिन पहले से चालू करथे। और 10 दिन पहले से बेचारा आदमी मन दे खर्चा, दे खर्चा, दे खर्चा, कहाँ से मैनेज करत हे वो वही मन जाने। औरत ला का है, वो तो करवा चौथ जैसे त्योहार के लिए तैयार होथे। फिर करवा चौथ के दिन आ जाथे, औरत तो अपन पूरा श्रृंगार के साथ, फेशियल वेशियल करवाए के साथ एकदम खूबसूरत करवा जैसे सुंदर हो जाथे। और आदमी हा दे खर्चा, दे खर्चा करत करत करवा चौथ के दिन ओकर मुंह चौथ के चांद जैसे हो जाथे। एकरे सेती शायद एकर नाम करवा चौथ धर दे। ससुराल के नाम से पहले मैं बहुत डरत रहेंव। फिर यहाँ आए के बाद मोला पता चलिस, ससुराल कोनो बुरा जगह नहीं है बहन। बस तोला थोड़ा सा बेपरवाह होय ल पड़ही, ढीठ होय ल पड़ही अउ चालाक, तहन सब बढ़िया। आओ, लो जिंदगी के मजा। ये जो ज्ञान देथे ना सब झन, सुबह सुबह घूमे ल जाना चाहिए। धरती तो घूमत हे ना, फिर मोर भी घूमना जरूरी है। धरती भी घूमे, मैं भी घूमूं, चक्कर नहीं आ जाएगी? कुछ मन अइसन हे जो अपन आप ला मोर शुभ चिंतक बताथे। फिर मैं देखेंव, मोर जरा भी शुभ होथे ना, चिंता में पड़ जाथे। ननद मन के तो अलगे ड्रामा चलथे। खुद के ससुराल में ओकर सास ससुर से बने हे नहीं, और यहाँ फोन लगा के हमन ला ज्ञान देही कि भाभी, मम्मी पापा के ख्याल रखबे, पूरा परिवार ला जोड़ के रखे के काम बहू के ही होथे। पहिले ते अपन ससुराल में रख ले, फिर मोला भी ज्ञान दे देबे, ठीक ना? पता नहीं सब झन डाइटिंग कइसे करथे। घास फूस खाए से का कोनो अमर हो जाही? अरे, एक ही ठो तो जीवन मिले हे, चाड़ के खाओ कस के। वइसे भी आज खाहू, कल हग दुहू, तो टेंशन काय बात के? खाओ चाड़ के। तुमन कतेक देसी हो? कोन, हमन? अरे, हमन तो इतना देसी हन कि हमर यहाँ अगर हमन बाल खोल के रखेन ना, त हमर माँ ह कहिथे, "ज्यादा हीरोइन झन बन।" एतेक देसी हन। आजकल के सास मन ला प्यार से बात करे वाले बहू चाहिए। अरे भाई, प्यार से बात करे वाले बहू चाहिए तो प्यार से बात करे वाले सास भी तो होनी चाहिए। दिन रात जहर उगलत रही अउ सोचही बहू प्यार से बात करे। बहू भी तो इंसान हे, कोनो रोबोट मशीन थोड़ी हे कि जो चाहे वो बोल के निकल जाओ और वो कुछ जवाब ना दे। पहिले अपन आप ला बदलो, फिर बहू से भी बदलो। जोड़ी भगवान सबके ऊपर बनाथे अउ नीचे लड़े बर भेजथे। जब लड़का वाले मन अपन घर के लिए बहू पसंद करके ले आथे, तो सबकी सोच यही रहिथे, बहू सुंदर तो होही, साथ में पढ़ी लिखी हो, समझदार हो, इंटेलिजेंट हो, बैगन। मतलब कि एकदम परफेक्ट। अरे भाई, फिर तुम ये कार भूल जाते हो कि जो एकदम परफेक्ट बहू रही, तो वो सही ला सही अउ गलत ला गलत भी तो कही। ये तो नहीं है कि जो ते बोल देबे, वही बात ला मान ली चुपचाप। नहीं, घर में जो भी राय मशवरा हो, बाहर के हो, घर के हो, अपन राय तो रखी ना कि गलत है, सही है, तो तुमला बुरा कार लगथे? भाई साहब, हिंदी में बात करे में हमर टाइम तो बच जाथे, इंग्लिश में कहना पड़थे, "I can't understand, please try again." अउ वही ला हिंदी में, आय? बैगन। हो गया। भाभी। हाँ? मोर जूता कहाँ हे? जूता? अरे, वो जूता ल बेच के तो मैं अपन लिए साड़ी लेके आया हूँ। अरे, अउ मोर मोटरसाइकिल कहाँ हे? वो नहीं दिखत हे। वो मोटरसाइकिल बेच के अपन लिए हार ले, एक दिन ते मोला भी अइसने बेच देबे। फोटो दिखा रहे हो तोरो। निपोर में 2000 बोलत हे। इतना शकल खराब थोड़ी मोर देवर कि 2000 निकाल दे। मैं 2500 बोल के आया हूँ। ससुराल वाले मन ला अपन बहू से ये शिकायत हमेशा रहिथे कि खाथे मन ससुराल के अउ गुणगान हमेशा अपन मायके के करथे। ठीक वैसे ही जैसे ससुराल वाले मन सेवा तो पूरा बहू से लेथे, लेकिन गुणगान अपन बेटी मन के करथे। कड़वा लगथे, पर सही तो यही है। अपन पत्नी से 4 साल बड़े होने के बावजूद भी पति नादान कहलाथे ससुराल वालों की नजर में। लेकिन वही पत्नी सास से 25 साल, 30 साल भी छोटी हो, तो भी से ओकर से समझदारी के ही उम्मीद किए जाथे। इतना भेदभाव कार? पहिले मैं एक कान से सुनत रहूं, दूसरा से निकाल देत रहूं। त जेकर जो मन आत रहिस, वो मोला सुना के चले जात रहिस। बैगन। अब मैं दोनों कान से सुनथों, बरोबर मुंह से निकालथों। मजाल हे, कोनो मोला कुछ सुना के चले जाए। आप एंजॉय कीजिए पूरे वीडियो एक ही साथ, एक ही समय पर। अगर आपके पास समय है तो आधा घंटा लगातार देखिए, या फिर उसके बाद रुक कर देखिए, लेकिन देखिए पूरा। और वीडियो पसंद आए तो लाइक कीजिएगा, चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करना बिल्कुल मत भूलिए। नेक्स्ट डे, नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलूंगी। बाय बाय।